बिलासपुर जरहाभाठा इंदू चौक कना मकान म गर्भवती महिला सत्या सिंह के लाश मिले ले फैलिस सनसनी। महिला के परिजन ल हत्या के आशंका। फिलहाल जांच में जुटिस सिविल लाइन पुलिस। 31 दिसंबर के रात दोस्त मन संग जश्न मनाए गए बिलासपुर बूटापारा दोमुहानी के युवक श्याम मरावी आज तक नइ लौटिस घर। हत्या के शक म परिजन तोरवा थाना म करिस रिपोर्ट दर्ज। कोई कार्रवाई नइ होए ले कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। मध्य प्रदेश ले अंबिकापुर म मजदूरी करे आए महिला ले सरगुजा म होइस गैंगरेप। रिक्शा म बइठाए के बहाना ले गइन चार लोगन। सुनसान इलाका म ले जाके करिन दुष्कर्म। दू लोगन गिरफ्तार, अन्य आरोपी के तलाश जारी। धमतरी कांकेर राष्ट्रीय राज्य मार्ग 930 म सीमेंट ले भरे ट्रक अउ महिंद्रा ट्रेवल्स बस के बीच होइस जबरदस्त भिड़ंत। दूनों वाहन के उड़िस परखच्चा। चालक अउ बस यात्री समेत कुल पांच लोगन घायल। रायपुर सरस्वती नगर थाना क्षेत्र के साइंस कॉलेज म परीक्षा देहे आए नाबालिग एग्जाम हॉल ले पुलिस ल चकमा देके होइस फरार। माना बाल संप्रेषण गृह ले नाबालिग ल परीक्षा देहे के मिले रहिस अनुमति। रायपुर रेलवे स्टेशन म होइस बड़का हादसा। कैफे लाइट के एक स्टाफ चलत ट्रेन ले गिर के गंभीर रूप से होइस घायल। वेंडर ट्रेन म गए रहिस खाना पहुंचाए। बालाजी हॉस्पिटल म इलाज जारी। महासमुंद के बसना म एक धार्मिक आयोजन म निकाले गइस भव्य कलश यात्रा। यात्रा खत्म होए ले पहिली ही दो वर्ल्ड रिकॉर्ड करिस अपन नाम। पीला साड़ी पहिन के 25,000 ले ज्यादा महिला मन उठाइस कलश। महासमुंद म अवैध गांजा ऊपर थाना सिंघोड़ा पुलिस करिस बड़का कार्रवाई। कार ले करीब 4,40,000 के गांजा समेत दू अंतर्राज्यीय आरोपी गिरफ्तार। उहें 10 लाख के अवैध शराब के संग तीन आरोपी गिरफ्तार। कोरबा सीएसईबी पुलिस चौकी के आदर्श विहार आवासीय परिसर म रेती लोडेड वाहन ह पांच कार अउ तीन स्कूटी ल बुरा तरह कुचल के करिस क्षतिग्रस्त। लोगन ड्राइवर के जम के करिन धुनाई।